जे बही हमारा लखन लाल सिंह लाग छोहरा दिया तोरा जे बही हमारा छोड़ गे लाग छोहरा दिया तोरा जे बही हमारा छोड़ गे तोरा चेहरा पर चुकुसी हमारा आँख में लहर गे लाग छोहरा दिया तोरा जे बही हमारा छोड़ गे तोरा चेहरा पर चुकुसी हमारा आँख में लहर गे रिकॉर्डिंग बाय रिदम स्टूडियो भागलपुर। दिल के चोट पे राजन तोगे कौन है पहले पढ़ाई कसाई तू भागेला दिल के चोट पे राजन तोगे कौन है पहले पढ़ाई कसाई तू भागेला दूरी तोरा से होई के जीना पाई बहुगे दर्द जहरा खा के मारा जाए बहुगे लाग छोहरा दिया तोरा जे बही हमारा छोड़ गे लाग छोहरा दिया तोरा जे बही हमारा छोड़ गे तोरा चेहरा पर चुकुसी हमारा आँख में लहर गे रिकॉर्डिंग बाय रिदम स्टूडियो भागलपुर। बेहतर से महिया के तोहरा जान याद गे तोहरा कत्ल की नहीं कल को लखन लाल गे बेहतर से महिया के तोहरा जान याद गे तोहरा कत्ल की नहीं कल को लखन लाल गे राइटर लक्ष्मण के संग बैठबी मदबा में राहुल से पूछली है खबर हमर घोरबा में लाग छोहरा दिया तोरा जे बही हमारा छोड़ गे लाग छोहरा दिया तोरा जे बही हमारा छोड़ गे तोरा चेहरा पर चुकुसी हमारा आँख में लहर गे राहुल यादव।